ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ
భక్తులారా, మరి కొన్ని క్షణాల్లో అర్చక స్వాములు మన చేత సంకల్పం నిదగేర్తినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్న ఉపశాంతయే. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్రీ శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమ పాదే జంబోద్వీపే భరతవర్షే భరతఖండే శతాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే శ్రీ శ్రీనివాస స్వామినః దివ్య సన్నిధౌ అస్మిన్ దేశే వర్తమానేన వ్యావహారిక చాంద్రమానేన ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం మమ గోత్రోద్భవస్య. భక్తులందరూ కూడా మీ యొక్క గోత్రము, మీ పేరు, మీ ధర్మపత్ని పేరు, మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లు, కోరికలను, ప్రార్థనలు స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం ఇష్ట కామ్యార్థ సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కరుణాకటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం శ్రీభూమినీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కళ్యాణోత్సవం శ్రీ వైఖానస భగవచ్శాస్త్ర మార్గేణ
आचार्यमुखेन अहं कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु। तस्मै समस्तवेदार्थविदे विकनसे नमः। श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमां अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां। भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन्ध्यात्वा कर्म करिष्यामि तद्भगवानुष्णां प्राणानागम्याम्। अस्यां स्मृतौ शिवराज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थं वसुदेव देवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमद्गलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासनः श्रीभूमनीला समेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्रीवैकानसभगवच्छास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाण वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं सद्योङ्गकर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गमुपासनाग्नौ आघाकर्माङ्गं माङ्गल्यकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं राजहोमकर्माङ्गं सर्वोपकरणसद्यर्थं वर्त्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये। आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये अदङ्गं करकाराधनं करिष्ये। ओं धारासप्तसोमानुशेषो सरत्सरित्स परिपूर्तेषु अपोगन्धं प्रतिपादयिष्ये। गुणोमदत्तागं सुरगं शर्मा शान्ता पूता पुतमा पुण्या पुण्यतमा मेद्या मेद्यमा अमृता मद्रसाः पूता पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः। ओं येते धर्मर्णये सहस्रं विद्या पाशां कृताः पुरुत्रा तेऽद्विष्णुस्वे देवावृतस्य तिलके पाञ्चवतिमवाहयामि जले वर्णमवाहयामि पचेत्समवाहयामि रक्तामृतमवाहयामि गणस्मवाहयामि वरुणाग्रमः इदमासनं वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि। विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतं सुपुष्परदवाहनं ममाग्नेयोगस्मादिजामहेत्वा विश्वे सदात्मं महितो निशुम्भ वीरजन्ते सुनदुत्तां रेषामदेशोपदानामणादिः श्यामे शस्तान् मिलितान् ददातो पद्माकारमण्डले वंशस्यरमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि नित्यानमग्रमवाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जयामवाहयामि। विश्वक्सेनाग्रमः इदमासनं विश्वक्सेनाग्रमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि। विश्वक्सेनाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि। वाचतां सपन्याहं करोमि करुष्म मसुदप्रोक्षतम् अस्तो प्रजापति प्रगतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोराणि साम्यन्तभवान् साम्यन्त्वादीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तभवान् साम्यन्त्वादीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तभवान् साम्यन्त्वादीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि। अतो देवा अवन्तनागतो विष्णुविचक्रमे पृथिव्यासुतदाभिः कथं विष्णुविचक्रमे त्रेधानदे पदं समोढमस्य मागं सुरे
त्रीणि पदावचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि वस्तुजगतो मृतानि पस्पसे इन्द्रस्सगज्जस्सका तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुरागतं तद्यप्रासाय पञ्चवाचाग्रवाकं वस्सविन्दते विष्णोर्यत् परमं पदं भद्रं कन्नेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभित्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागं दस्तनो विर्वशेम देवगितं यदागुहं गतमिण्डसरतो अन्तिदेवागत्तानश्चक्राजरसं तनूना पौत्रा सौयत्रपतरो भवन्ति मानो मध्या क्रीडता गर्गन्तो अजन्यवृक्षमदन्माता सपिता सपुत्रः वैश्वे देवाजनितं यत्पुण्यं नक्षत्रविदविषं यदा वै सौर्यवदेति अदनक्षत्रन्नगते यात् सौर्यो गच्छेत् यत्र गण्यं पश्येत् तावद् स्यात् पुण्याय कुरुते प्राणानागम्याम् अस्यां ज्योतो श्रीनिवासोनः वैवाहमहोत्सकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्यां भवन्तः ब्रुवन्तः पुण्यां क्रमणोस्त पुण्यां भवन्तः ब्रुवन्तः पुण्यां क्रमणोस्त पुण्यां भवन्तः ब्रुवन्तः पुण्यां क्रमणोस्त स्वस्ति न इन्द्रो वृद्रस्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षोरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिदात प्राणानागम्यान् अस्यां ज्योतो श्रीनिवासोनः वैवाहमहोत्सकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्यामस्ति भवन्तः ब्रुवन्तः क्रमणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तः ब्रुवन्तः क्रमणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तः ब्रुवन्तः क्रमणे स्वस्ति हृद्यास्म हव्ये नमसा महत्या मित्तन्देवजगन्नास्त अनुराधा नविषा वर्धगन्तः रञ्जीवं सरदस्वीनाः प्राणानागम्याम् अस्यां भूतो श्रीनिवासोनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्याहं वृद्धिं भवन्तः ब्रुवन्तः कर्मरचितां पुण्याहं वृद्धिं भवन्तः ब्रुवन्तः कर्मरचितां पुण्याहं वृद्धिं भवन्तः ब्रुवन्तः कर्मरचितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोगष्टां योपवस्थानभोज्ये साधना आपो जनगताजनः अवमानस्वर्जनः पवित्रविदर्शनिः यः पोता सपनातमां पुणन्तमादेवचनाः पुणन्तमनवोधिगां पुणन्तविश्व आगमः शतवेद पवित्रवते पवित्रेण पुनाहिमां शुक्रेण देवतीच्यत अग्ने कर्त्वा क्रतो कुम्भृण यत्ते पवित्रमक्षुषे अग्नेवतमन्तरां ब्रह्मतेन पुनीमहे उपाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेण च इदं ब्रह्म पुनीमहे वै स्वदेवी पुणति दैव्याघात् यस्यै भक्वे स्तनवा वेतपुष्टाः तगांसतमाद्येष वयज्ञस्यामतगौरगीनां वै स्वानरोऽस्तविर्मापणात् पादप्राणेन शिरोमयोभोः द्यावा पृथिवी भगसापगोभिः हृतावरि यज्ञे मापणीतां भगद्भ्यस्तविदस्तभिः परिशिष्टैर्देवन्नभिः आग्ने दक्षैः पुणाहिमां येन देवा पुणत येनापो दिव्यङ्गतः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पुणीमहे यः पामाणीरद्येते सम्पदकम्बसं सर्वकं सभूतमश्नाति सवितं मातरिष्वणा अवमानीर्यो हद्येते सम्पदकम्बसं तस्मै सरस्वती दुःखे क्षेरकं सर्पमदोदकं पवमानी स्वस्य गणे हृदगाही पयस्पति सम्पृतोर्सः ब्राह्मणे स्मृतकं विधं पवमानी दिशन्तुनः हिमल्लोकमदा अमं कामान् समद्यगन्तुनः देवे देवैः समावृताः हवमाने स्वस्य गणे हृदगाही कृतस्थितः सम्पृतोर्सः ब्राह्मणे स्मृतकं विधं येन देवा पवित्रेण आत्मानं प्रणते सदा तेन हस्तधारेण हवमान्यः पुणन्तमाम् प्राजापत्यं पवित्रं यदाद्यामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदोभयं भूतं ब्रह्म पुणीमहे इन्द्रस्तु नीति सगमापुनातो सोमस्वस्त्यावरणः समीक्ष्या यमो राजा प्रणभिप्रणतमान् तदवेदामोर्जगञ्चापुनातो तच्चन्योरां वृणीमहे गातुं यज्ञागा गातुं यज्ञपतगे दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातभेषजं षण्ण अस्तुद्यपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यां स देवार्तजो मार्जगन्तां दक्षिणागां दशमाशाः पदरो मार्जगन्तां प्रतीच्यां दशकृषा प्रथमो मार्जगन्तामदीच्यां देस्या पवोषदगो वनस्पतगो मार्जगन्तामूर्ध्वागां यज्ञः संवत्सरो यज्ञपदन्मार्जगन्ताम् अदोदरादरेर्नागेभ्यो मार्जगन्ताम् अनारणीयान् मगतो महीयानात्मा गुहायान् निगतो सुजन्तोः तमक्रतुं पश्यति वीतशोको धातु प्रसादात् महिमानमीशं सप्त प्राणा प्रवन्ति तस्मात् सप्ताचिदस्मिदः सप्तजिह्वा सप्त किमे लोकाय हृचरन्ति प्राणा गुहासगान् निगिता सप्त सप्त अतः समुद्रागर्गत् सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोढतगौरसाश्च येनैकभूतस्तुष्टभ्यन्तरात्मान्
वरुणाग्रमः विषक्सेनाग्रमः पुनःपाद्यं पुनर्घ्यं पुनराचरणीयं समर्पयामि यदासकं यदास्तं प्रतिष्ठापयामि सवनार्थं क्षेमाय पुनरागमनागच्छ रक्षाबंधन पूजांच करिष्ये ओम षण्णोदत्तापदो जिघर्तां स्वयंपरग्रे मृतगे मृताग ओम शेषमवाहयामि सहस्रशमवाहयामि अनन्तमवाहयामि नागरतमवाहयामि शेषाक्रमः इदमासनं शेषाक्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि याचवणीयं समर्पयामि शेषाक्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाक्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ओम स्वस्ति नमेतामस्विना भगः स्वस्ति देवेतरनर्मणः स्वस्ति पोषा असुरो दधातनः स्वस्ति ज्ञावा पृथिवीषु चेतुना स्वस्तगे वयब्रवामहे समं वस्ति भुवनस्य गस्पतिः बृहस्पतिं चतुर्गणं वस्तगे स्तग आदित्यासो भवन्तुनः विश्वे देवानो अद्यानस्तगे वैश्वानर वसुरग्नि स्वस्तगे देवा अवन्तर्भुवः स्वस्तगे वस्तुनो रुद्रपात्तं हासः अस्ति मित्रावृणा अस्ति पद्ये रेवते स्वस्ति नगीन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो आदिते कृते स्वस्ति बन्धामनुचरेम सौर्याचन्द्रमसा आजिवा पुनर्दताज्ञता जानता सङ्गमेमहे स्वस्तगनन्तार्क्षमष्टने महद्दोतं वागसं देवतानाम् असुरग्नमिन्दसकं समत्स बृहत्य सोणामिवारुहेम अहं होमुच माङ्गीरसङ्गयं च स्वस्त्यात्रेयं मनसा चतार्क्षं प्रयतमाने शरणं प्रपद्ये श्रुतिसम्भाते शुभगन्नो अस्तु शुभगं शुभम्
करिष्ये ओम यतोन्मिन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैर्युक्तैर्वा आवृतांसं शुद्ध आसीर्वा नमत्ता इंद्र शुद्धो न आगहि शुद्ध शुद्धाभिरूतिभिः शुद्धोर्विर् मगदेवा दुर्मागजन्तां मय्याशीरस्तु मगदेवहूतिः दैव्याहोतारावृन्दपूर्वेरिष्टास्याम तनुवा सुवीराः उद्धन्यमानमस्य अमेद्यं पाप्मानं यजमानस्य कन्तो शिवानचन्नो माता पृथिवी तोकसाता तत्सदवरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् गतप्रतीको गतगानिरग्नेर्कृतैः समिद्धो गतमस्यान्नं गतप्रहस्त्वादृगतोपखन्ते गतं पिबन्सि गजायक्षदेवान् उदयमन्यस्व स्वस्तिरमन्यस्व देवसवितप्रसवा तत्सदवरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि निगागान प्रचोदयात् ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्सीमतस्तचो वेन आवह स बुद्ध्यापमास्तविष्टादश्चः ओं ब्रह्मणमवाहयामि प्रजातमवाहयामि हिरण्यगर्भमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमोधेनकं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरं कर्मण्यं ददातो साधान्यं दत्तकं सभयं तस्मै ओं सोमवाहयामि यज्ञाङ्गमवाहयामि इन्दुमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमागर्भः इदमासनं ब्रह्मसोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मं प्रोक्षिष्यामि समप्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयत्पन्नाकस्सवष्टे च मानवस्तु सप्तर्षीनागं सुकृतान् मित्रलोकस्तत्त्रिव्यमाणचिदेः ॐ प्रोक्ष पात्रादादाव माधाग पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वायुभूते स्तो विष्णोर्मणसा भूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षागत्वा पृथिव्यै त्वा कोशागत्वा आदित्यं व्यञ्जनमसि ओन्नामृतन्त्वास्त्रणामि हारस्तं देवेभ्यः विष्णवे नमः विष्णोस्तोपासि इति प्राच्य दक्षिणतो विष्णोस्तोपासि उत्तरतो विष्णोस्तोपासि पश्चिमतो विष्णोस्तोपासि विष्णुमवाहयां महाविष्णुमवाहयां सदा विष्णुमवाहयामि गणमवाहयामि कृतासि कृतासि ध्रुवासि तारुणासि वनस्पत्यो देवेभ्यो छन्दस्व पृथिव्यापापहेष्यामि गौवागन्नाथ सभागन्नाथ ब्रह्माण्डमप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ सोमापप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ प्रणययज्ञं देवतावर्धयत्पन्नाकस्य पृष्ठे यजमानमस्तु सप्तर्षीणाकं सुकृतां मित्रलोकस्तत्त्रिनिर्माणजिदेः ॐ प्रणगा सम्मिषन्तां ऋषपात्राणि देवयज्ञागैः दक्षिणं प्रणदो ब्राह्मण तीर्थेन प्रजमवाह्यं ब्रह्मणमवाह्यामि इन्द्रमवाह्यामग्निमवाह्यां सोममवाह्यामग्निमवाह्यामि सोमवाह्यमग्निशोमनवाह्यं ब्रह्मणमवाह्यामि इन्द्रमवाह्यं सोनवाह्यामि मर्तमवाह्यं रुद्रणवाह्यामि आपौ उपस्पश्यान् श्रीविष्णुमवाह्यं बृहस्पतिमवाह्यं मित्रमवाह्यं गणमवाह्याम् आदित्यनवाह्यामि आश्विनमवाह्यं पूषणमवाह्यं वक्षमवाह्यं सोमवाह्यामि औपासनज्ञ विश्वान् देवान् सर्वदेवानवाह्यामि आज्यवात्रे ब्रह्मेष्णर्वामि इन्द्राष्णर्वामि वसुभ्योष्णर्वामि मरुद्भ्योष्णर्वामि रुद्रेभ्योष्णर्वामि आपौ उपस्पश्यान् विष्णुवेष्णर्वामि बृहस्पतिष्णर्वामि मित्राष्णर्वामि वरुणाष्णर्वामि आदित्येभ्योष्णर्वामि अस्भ्यां ष्णर्वामि पूष्टेष्णर्वामि कक्षाष्णर्वामि कक्षे सोमाष्णर्वामि औपासज्ञाष्णर्वामि स्वेभ्यो देवेभ्यो ष्णर्वामि स्वदेवेभ्यो ष्णर्वामि आज्यं तत्प्रदर्शयामि चरं तत्प्रदर्शयामि अग्ने ज्योतिरसि सविधस्वाहा अमृतमसि वारणमसि अन्तर्गं रक्षान्तरिता अराधयः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा अराधयः चित्पदस्थापनात् तच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य तस्य विस्मः वाक्पदस्थापनात् तच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य तस्य विस्मः देवस्थासवितापनात् तच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य तस्य विस्मः करसम्पूर्णा समितो गृहीत्वा मूलाग्राभ्याङ्गितग्रस्तः अभ्यच्छ अक्षता रामेग्नेष्टका धनवः सन्तो इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरतये नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सकोदसे नमः जराप्रवे नमः वैश्वानराय नमः यज्ञपुरुषाय नमः अगतिरमन्यस्व स्वस्तिरमन्यस्व देवसवितप्रसमा अयन्तयज्ञ आत्मजतवेदस्तेनेभ्यः समर्थस्व तीर्थवर्धकचास्मान् पदग पशुर्वत्सेनान्नाद्येन समेदय स्वाहा वायुव्यादाग्ने अन्तं प्रजापतये स्वाहा नरत्याधीशानान्तरिन्द्राय स्वाहा
अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपृष्टस्यां सविष्टवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा असिभ्यां स्वाहा पोष्णे स्वाहा क्षाय स्वाहा सोमाय स्वाहा औपासनज्ञाय स्वाहा स्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा धर्म्यादिघार्घाचरं सावित्रा गृहीत्वा जग्माव्यागते ज्योति ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम स्वस्वाहा ओम भूर्भुवस्वाहा आदित्य नमः कृष्णाय नमः कृष्णासत्य नमः कृष्णादेव सविधप्रासाभिः पाराणागम्याम् अस्यां ज्योतो शिवस्वनः वैवाहिकमहोत्सवन्नाङ्गमोपासनाग्नो आघारान्ते स्वदुषप्रायश्चित्नार्थं मतो देवतवैष्णवतिर्घोष्ये अवितरमुन्यस्वा मुदिरमुन्यस्वा स्वस्तिरमुन्यस्वा देवसविधत्प्रसमा वां मतो देवा अवन्तना कथा पुष्टभुजक्रमे पृथिव्यास्मृताभिस्वाहा हितं विष्णुचक्रमे त्रिधानुदे पदं सबोढमस्य वाकं सुरे स्वाहा त्रीणि पदावचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः सोधर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि प्रसुतगता प्रतारिवस्पसे इन्द्रस्सगज्जस्सका स्वाहा अद्विष्णोः परमं पथकं सदा पश्यन्ति सूर्यः द्विवदक्षरागतग्गः स्वाहा अद्य परासापण्यवाजाग्रवागं पश्य विन्दते विष्णोर्यत्परमं पथग्गः स्वाहा ओं भो स्वाहा ओं भव स्वाहा ओं शो स्वाहा ओं भूर्भुवः स्वः स्वाहा अविते नमः कृष्णाय नमः कृष्णासस्ते नमः कृष्णादेव सविधप्रासाभिः తతితో బాగాలి అరే తగనత్తా
బాగాలీయరే మొగరుదేర కస్తూరి ఉండలీయరే వ్యాప్తేజో వాగురాకాశవదహంకారం వ్యక్త సప్తావరణైరావృతే అస్మిన్ మగతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామోర్ధభాగే భూలోకే భవర్లోక సవర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానాలాగమానస్య పణిరాజస్య శేషస్య సహస్రపామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్యాష్టదిగ్దంతి శుండాతండోత్తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షామతి సింధుమతి గంధవత్యలకావతి శోభతీతి అష్టదేవ పరివిరాజితే ఇంద్రాగ్నేయమనిరతి వర్ణవాయుకుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాచలవలగితే లవనే క్షుదిక్షిర సిద్ధోదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంబో ప్లక్ష కుసద్రుజకసాల్మలీ పుష్కరాఖ్య సప్తద్దీపద్దీపితే మాఘేంద్రక్షపతింద్యవారిగాత్రాఖ్య సప్తకులవ్రత విరాజితే భారత కింపురుష హరీణావతభద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యకరుణకురువర్షాఖ్యణో వర్షానాం మధ్యే భరతవర్షే తామ్రకమస్తి పున్నాగంధర్వ సౌమ్యవర్ణవ్రతాఖ్య నవకండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార పంచాశత్కోటిగోచర విస్తీర్ణ భూమండలే లక్షగోచర విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమూహమధ్యరేఖాగా పూర్వదిగ్భాగే మేరోర్దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ మమానేకజన్మసు ఇక జన్మని చ ఏ దక్షిణపర్యంతం బాల్యవన కౌమారబాద్దకేశో నగసి ప్రకాశే చ ఆవృత అనావృత మహాపాతకాది సమస్తృతక్షయార్థం రసపోర్వేషాం దశా పరేషాం మధ్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహిత ధామాతపసంఘాత కాలసోత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య శ్రీహరిలోకే నివాసిత్యర్థం ద్విగుణీకృత అగ్నిష్టోమతనాత్రాప్తోర్యామ సాంతర వాజపేయ పౌండరీక అష్టమేధాది హృతకృతో పుణ్యబలావాప్యర్థం ఆమోద ప్రమోద సంమోద వైకుంఠాఖ్యలోకేశో సాలోక్య సామీప్య సారూప్య సాయుజ్యమితి చతుర్మోక్షఫలసిద్ధ్యర్థం శ్రీ వికటామణీంద్రమతానుసారిభిః భృగ్వాదిన్మన్వదృష్టాదిభిః దివ్య మహర్షిభిరుక్త గృహ్యధర్మశాస్త్ర పురాణ ఇతిహాస ప్రతిపాదిత కన్యాదాన కల్పోక్త సకల ఫలావాప్యర్థం కన్యాదానం కరిష్యే అస్య శ్రీమదాదినారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండనాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య సుదర్శన పాంచజన్య కౌమోదకీనందక శారంగాది పంచాయుధరస్య శ్రీమత వైకుంఠనాయకస్య శ్రీమద్వైకాంతశాస్త్రోక్తమార్గేణ ఆంగీర్ష భారగస్పత్య భారద్వాజత్రయాణయ ప్రవరాన్విత భారద్వాసగోత్రోద్భవస్య పంచవ్యూహవిభేదేన ప్రవర్తమానస్య పరతత్వ విభవవ్యూహ అంతర్గామి అర్చావతారస్వరూపస్య శ్రీ మహావిష్ణోః పరబ్రహ్మణో నత్రే ఆంగీర్ష భారగస్పత్య భారద్వాజత్రయాణయ ప్రవరాన్విత భారద్వాసగోత్రోద్భవస్య జగత్కారణభూతస్య మూలప్రకృతిస్వకీయమానస్య త్రిగుణాత్మకస్య గుణత్రయ కర్మణోఖ్యాతివశాత్ వ్యుత్పత్తిస్థలే కారణభూతస్య శ్రీ మహావిష్ణోః పరవాసుదేవ శర్మణ పౌత్రాయ ఆంగీర్ష భారగస్పత్య భారద్వాజత్రయాణయ ప్రవరాన్విత భారద్వాసగోత్రోద్భవస్య సమస్తదేవత నికూట మకుటమనగన విజృంభిత పాదారవిందస్య అర్చావతార ప్రద్యుమ్నావతారస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆదినారాయణ శర్మణ పుత్రాయ ఆంగీర్ష భారగస్పత్య భారద్వాజత్రయాణయ ప్రవరాన్విత భారద్వాసగోత్రోద్భవాక భక్తలోక పరిపాలనాక కిరీటహార కేయూర దివ్యాభరణభూషితాక శ్రీవత్సాంకిత వక్షస్కాగ దివ్య కౌస్తుభాలంకృతాగ దివ్య పీతాంబరధరాగ దివ్య మాల్యాశోభితాగ ప్రపన్న పారిజాతాగ నిజావతారాగ స్వర్ణ గరుడవాహనారూఢాగ అచింత్యాద్భుత నిర్దయవ్వన స్వభావలావణ్య తేజోరత్నాకరాగ సకల శాఖాధ్యాయన అఖిలలోక పవిత్రగోత్రాగ శ్రవణ నక్షత్రే మకర రాశౌ జాతాగ శ్రీ శ్రీనివాస స్వామి పరబ్రహ్మణే వరాగ
ಭಾರ್ಗವಚ್ಯಮನ ಆತ್ಮಾನ ಔರವೇದ್ರ ಪಂಚಾನುಷಯ ಪ್ರವರಾನ್ಮದ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋತ್ತಮೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಪಾತುನಾಂ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲನಿವಾಸನೀಂ ಆನಂದಗುಣಾತ್ಮಕಾಂ ಮೂಲಪ್ರಕೃತಿರೂಪಾಂ उत्तरनक्षत्रे कन्यारासौ जातां भगो संकल्पधनकां श्रीदेवी नाम्निमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कास्यपादत्साननैत्रत्रगानुषयप्रवरान्वित कास्यवसगोत्रोत्तमीं सर्वालङ्कारवतीं सकलसुराङ्गना संसेवितमादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं अत्यन्तसौन्दर्यवतीं बघोश्यामलाङ्गी रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कश्यपप्रजापते सङ्कल्पधनकां भूदेवी नाम्निमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकारुणैर्कृतां दास्यां विष्णवेतव्यं ब्रह्मलोकजगीशया कन्यां सलङ्कृतां सात्वीं श्रीरागसमेतसे जगतोऽहं प्रगच्छामि धर्मकामात्यसिद्धये विश्वम्बरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवता इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणाथकमलापतिः कन्यादानमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु। ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಆದರದಿಂದ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರು ಎಲ್ಲರಿಂದ ಕೂಡಿಕೊಂಡಂಥವರಾಗಿ ನಾವು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಇಂದಿನ ದಿನ ಸುದಿನ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವಂತಹ ಭಾಗ್ಯವನ್ನು ನಾವು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಮಾಯಾವಿ ಪರಮಾನಂದಂ ತ್ಯಕ್ತ್ವಾ ವೈಕುಂಠಮುತ್ತಮಂ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರೆ ರಮಯಾ ಸಹ ಮೋದತೆ. ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರದಲ್ಲಿ ರಮೆಯಿಂದ ಸಹಿತನಾಗಿ ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಉದ್ಧರಿಸುತ್ತಾ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ತನ್ನ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಅನಂತ ಭಕ್ತರಿಗೆ ನೀಡುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾಗಿ ಭೂಲೋಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ದೇವಾದಿ ದೇವತೆಗಳೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬ್ರಹ್ಮಾದಿ ದೇವತೆಗಳು ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಸುಪ್ರಭಾತ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾರೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಈ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ದರ್ಶನಾರ್ಥವಾಗಿ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬಂದಂತಹ ಭಕ್ತರ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಪೂರೈಸುವಂತಹ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಬ್ರಹ್ಮಾದಿ ದೇವತೆಗಳು ನಿರತರಾಗಿರುತ್ತಾರೆ. ತತ್ವಾಭಿಮಾನಿ ದೇವತೆಗಳು ಮನುಷ್ಯನ ಎಲ್ಲ ಇಂದ್ರಿಯಗಳನ್ನು ಭಗವಂತನ ವಿಷಯಕವಾಗಿ ಪ್ರವೃತ್ತಿಯಾಗುವಂತೆ ಮಾಡುತ್ತಾ ಅವರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿರುತ್ತಾರೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿಯೂ ಕೂಡ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಪಡೋಣ. ಈಗ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಂದಲೂ ಕೂಡ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ತದನಂತರ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿ, ಮನಃಶುದ್ಧಿಯನ್ನು ಸಂಪಾದಿಸಿಕೊಡುವ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆಯ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ತೊಡಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಾಧನೆ ಮಾಡುವಂತೆ ಪ್ರೇರೇಪಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕೈಂಕರ್ಯ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ತದನಂತರ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ತದನಂತರದಲ್ಲಿ 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅಗ್ನಿರ್ವೈ ದೇವಾನಾಮ ಅವಮಹಾವಿಷ್ಣು ಪರಮಃ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾದ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣುವಿನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಭಗವಂತನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ತೊಡಗಿರುವಂತಹದ್ದು. ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ
ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ ತೆರೆಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು ಜೇನು ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ತದನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಇದು ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ತಂತ್ರಗವೇಧ ಅನ್ವಸುಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಧಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಪ್ರಜಾಪತಿಸ್ಸ ಮಗಂ ರಾಜ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಗವೇದ ಅನ್ವಸುಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಧಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಂ ಕರೋಮಿ ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಮುಹೂರ್ತಸ್ಸ ಮುಹೂರ್ತಸ್ತು. ಗೋವಿಂದ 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 ಹರಿ ಗೋವಿಂದ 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 ಹರಿ ಗೋವಿಂದ. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కదలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కదలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని. గోవింద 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 గోవింద. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. గోవింద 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 గోవింద. రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కాని
దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కథలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని ఇమాన్ రాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నేరణుమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ రాజానావపంతే దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయా మమ స్వాహా ఇమాన్ రాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నేరణుమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ రాజానావపంతే దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయా మమ స్వాహా ఓం భూస్వః ఓం భువస్వః ఓం భువస్వః ఓం భూర్భువస్వః अवितेनमग्रस्तादेवतविदप्रासाभिः प्राणानागम्यास्यां धूतो श्रीनिवासमहापरिवाकमहोत्सकन्माङ्गमोपासनाग्नौ सौदोषप्रायश्चित्तार्थं मतो देवतवैष्णवतिर्घोष्ये अवितिरमन्यस्वा स्वस्तिरमन्यस्वा देवा अवन्तनागता विष्णुविचक्रमे वेदानुदयपदं समो नमस्य वागं सगज्जस्सका स्वाहा अद्विष्णा परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः देवचक्षुराय क्रीडचं मद्वानि महाकरम् अग्नये स्वाहा अग्नये नादाग स्वाहा अग्नयन्नपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राग स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवाष्टकं सर्वत्रैवानादिष्टं तदमोष्मै स्वाहा अग्नये श्रुतकृते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपतये स्वाहा यन्म आत्मनो मिन्दाबोधकृतः जतवेदा वचर्षणि स्वाहा पुनर्चक्षुदात् प्रदेन्द्रो बृहस्पतिः पुनवें साक्षात्मक्षो स्वाहा विष्णेभ्य स्वाहा वृष्णेभ्य स्वाहा वृषदृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा गौराद्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा हृद्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा ओम येदो औषधिमहि स्वाहा समदसे तेजस्ते धूमहिते स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे पाग स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे पाग स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे पाग स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे पाग स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे पाग स्वाहा अग्निर्भुक्तः स्वाहा वेदिर्भुक्तः स्वाहा द्योर्भुक्तः स्वाहा पृथिवीर्भुक्तः स्वाहा अग्निर्जीर्णः स्वाहा वेदिर्जीर्णः स्वाहा द्योर्जीर्णः स्वाहा पृथिवीर्जीर्णः स्वाहा सप्तदे अग्ने समदे सप्तचक्मा सप्तृणः सप्तनाम प्रियाणि सप्तहोत्रा अमृतात्वाघन्ति सप्तगौणीराप्रणस्वः कृतेन स्वाहा आजदेशं इन्द्रागजभामि स्वाहा आग्नेस्तपदो वेदस्तपदो द्यौस्तपदो पृथिवेस्तपदो ब्रह्माद्यास्तप्यन्ताम् अतिथेन्नमग्रस्तादेवतविदप्रासावि दक्षिणमुत्तरतोवायतां देवताभ्यो नमः यथार्थं निरास्तमस्ताभ्योर्गुणात्मक्षेमाय उत्तम में भूयाः पूर्वस्य पूर्णं में भूयाः सर्वं भूयाः सर्वं में भूयाः अक्षरपक्षेत्तेजोमे अक्षरमे चेष्टाः प्राच्यां दक्षिणागां देच्यां प्रदेच्यां ऊर्ध्वागां अधरागां मार्जगन्तां पश्चिमतः प्रयोपनगां दक्षिणतः प्रयोपनगां उत्तरतः प्रयोपनगां पश्चिमतः विष्णुः सदनमसे दक्षिणतः विष्णुः सदनमसे उत्तरतः विष्णुः सदनमसे
प्राच्यां विष्णोः सुतनमसि सर्वामृतमोक्ष्याग्रन्थिं विसृज्याद्विप्रोक्ष्य आप्यागन्तामिति च घोते आप्यागन्तामापवोषतगामृतां वसुतगच्छितं गच्छितवन दुष्टमेरगस्वाहा सद्यन्तां देवसुतनगं सद्यन्तां देवसुतनं लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अद्यमाकृतगार्भूतिः आपोहकृष्णामगापवस्थानभूर्धेसातना महेरणाय चक्षसे व्यवसुतोऽस्तिपादिकतेघनः पृथिवीरेव मातरः तस्मा अरङ्गमावगोगे सक्षगागजन्मता आपो जनगताजुरः यत्ते अग्ने तेजस्ते नाहं तेजस्से भूया संयत्ते अग्ने पत्तस्ते नाहं मत्तस्से भूया संयत्ते अग्ने हरस्ते नाहं मरस्ते भूयासं मगिमेदां मयप्रजां मयज्ञस्तेजोदातु मगिमेदां मयप्रजां मयिन्द्रियन्द्रियं दधातु मगिमेदां मयप्रजां मगसौर्योऽभ्राजो दधातु मत्तिरमुदासना यत्कृतमयाद परिपूर्णं ततस्ते पुरसिद्धनेशानि होमकर्मात्मकानि वै कारणतेषामशेषे नाकृष्णानुस्मरणं परम् आगेन आचरणे स्वभात् करोमि सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाकर्मः पुनः पाद्यं पुनर्घ्यं पुनराचर्यं समर्पयामि यदासकं पुनोपहारं समर्पयामि अग्नये नमः आज्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्योपगच्छ सर्वं श्री श्री भूमनीला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಯತ್ಕರೋಷಿ ಯದಶ್ನಾಶಿ ಯಜ್ಜುಹೋಷಿ ದದಾಸಿ ಯತಿ ಯತ್ ತಪಸ್ಯಸಿ ಕೌಂತೆಯ ತತ್ಕುರುಷ್ವ ಮದರ್ಪಣಂ ಎಂಬುದಾಗಿ ಸ್ವಾಮಿ ಗೀತೆಯಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿದಂತೆ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸುವುದರ ಮುಖಾಂತರ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯ ಸಂಪಾದನೆಯಾಗುತ್ತದೆ. ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಪ್ರಕ್ಷಯಂ ಯಾಂತಿ ದುಃಖಾನಿ ಯನ್ನಾಮತಃ ಅಕ್ಷರೋ ಯೋಜರಃ ಸರ್ವದೇವಾವೃತಃ ಕುಕ್ಷಿಗಂ ಯಸ್ಯ ವಿಶ್ವಂ ಸದಾ ಜಾದಿಕಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾಮಂಡಲಾಖಂಡಮಂಡನಂ. ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವುದರ ಮುಖಾಂತರ ಕರ್ಮ ಶುದ್ಧ ಆಗುವುದೊಂದೇ ಅಲ್ಲ, ಆ ಕರ್ಮದ ಫಲ ಅನಂತವಾಗುವಂತಹದ್ದಾಗ್ತದಂತೆ. ಸ್ವರ್ಪಿತಂ ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ, ಅಕ್ಷಯವಾಗ್ತದಂತೆ ಕರ್ಮ ಯಾರಲ್ಲಾದರೆ ಅರ್ಪಿಸಲ್ಪಡುತ್ತದೆಯೋ ಭಗವಂತನಲ್ಲಿ, ಆಗ ಆ ಕರ್ಮ ಅಕ್ಷಯವಾಗಿ ಅದರ ಫಲವೂ ಕೂಡ ಅಕ್ಷಯವಾಗಿ ಲೋಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೆಡೆಯಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಜನರು ಸುಭಿಕ್ಷೆಯಿಂದ ಇರುವಂಥವರಾಗ್ತಾರೆ, ದೇಶ ಸುಭಿಕ್ಷೆಯಿಂದ ಇರ್ತದೆ. ಅಂತಹ ಮಹದ್ಭಾಗ್ಯವನ್ನು ಸ್ವಾಮಿ ಕರುಣಿಸಿಕೊಡುತ್ತಾನಂತೆ. ಆ ಕಾರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಮಾಡಿ ತದನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ,
ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು, ಸ್ವಾಮಿಯ ಕರುಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕರುಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ, ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ, ಭೂದೇವಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ, ಈಗ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದಾದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ವೈಖಾನ ಸಾಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಟ್ಟಿರುವುದನ್ನು ನಾವು ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಯ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಧನ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದಾದ ನಂತರದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣ ದಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತಿದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಸರ್ವೇ ಸುಗುಣಶಾಲಿನಃ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి